पार्षद भाई आयरनी हां स्वागत करे खातिर तेलाउस भइल ननबिया कहनिया कि जिला पार्षद हई दू हाली जीतल बानी केहू ना पूछला सो अपने से कहतर कि 4 हाली हमहू जीतल बानी अरे छे छाड़ा तो दू हाली जीतल बा त 5-5 से 3 गोल में देला हां 4 हाली रोगा जीतल बानी 100 रुपया रुआ देने कौ हाली देला बोला लेकिन कहे के बाकी 4 हाली हमहू जीतल बानी हां ऐसा ही कुंवर जी जान जाए हां एगो जंगिया खरीदे गई दुकान में अच्छा माचो कंपनी के ना हो माचो कंपनी ना हां कोनो नया कंपनी निकल बे घरी बहनचो कंपनी मनोज बहनचो कंपनी के जंगिया कुंवर जी ले लिहले 2 दिन पहिरले जाके अच्छा 2 दिन के बाद ओकरा के खींच के पसार दिहले हां सांझी के बेरा सोचले कि पहिर के फिर प्रोग्राम में जाई हां जंगियावा जब ले तरे तो देखत तरीके का सोइजवे छोट हो गइल बा हां सिकुड़ी गइल बा हां ले जाके दुकान वाला के मुंह पर डायरेक्ट कल करे ई कैसन जंगिया देले बा हां दुकान वाला कहले कि तू ही न कहले कि बहनचो कंपनी चाहिए हां ठीक बा बहनचो कंपनी देले बेले हां कि कैसन क्वालिटी बा तोरा जंगिया के हां 2 दिन पहिरनी हां फीचनी हां पसरनी हां आ सुखला के बाद का साइज छोट हो गई हां सिकुड़ गई हां दुकान वाला कहल कि सिकुड़ गई कावना सरफ में धो देनी है हां कुंवर जी कहने कि एरियल में अच्छा अच्छा एरियल में धोले हां दुकान वाला कहल कि कुंवर जी वो काम ना करे का जवना सरफवा में जंगियावा धोले पहले हां ए खाली वही सरफवा में हां का जने फिटिंग बैठा दे काय मोबाइल काटी दी है ना सुनाइला ना दुकान अब बढ़ का जाई मौका में कह देता नहीं अब कहां घूम दुकान वाला कलस की कुंवर जो काम ना करे जवना सरफवा में जंगियावा धोले बले हां ए खाली वही सरफवा में अपन गणिया धो के देखी ना का जने मोबाइल काट के फिटिंग ढेर रगरम ना त गणिया छिला जी गाछ तो लगबे ना करी आब भोर लागल जाला मंच के हम पहले ही तोरो साथी लाग लेले बने जय भगवती देखा के अब तो दोसर फंक्शन रहेला उपेंद्र बाबा तम के हनुमान जी के सुमिरन गाई ले जा हां लेकिन तिलक बारात के प्रोग्राम में हनुमान जी के गोड़ लाग ले हां दुल्हा सरकार खातिर अच्छा अभी तो नियति हो जाए उ गायब तो फिर एगो बढ़ाव के 4 गो हो जाए तो 3 गो रहे ठीक है दुल्हा सरकार खातिर गीत गायब जा हां तिलक के बियाह कैसन दिन हो हां लड़का इंजीनियर हो खस हां आ बारात के दिन उनका के घोड़ी पर बैठा के लगा मुंह में मत लगाई हां पोंछी में लगा के उनका के धरा दिए कोली ना कहे कि गलत लागल काहे उनका बुझाय कि काजे ने बियाहवे के दिन पोंछिए पर लगा मुंह लागत साफ पूर्वक बन जाए के एकदम हां आज राजू बाबा हमनी के राम के पद पर बानी हां त परमा बाबा हमनी के राजा दशरथ जी के पद पर बानी ई नगर अयोध्या से कम नहीं खेला कर जना गांव में बारात जाई जनकपुर अस लागी त दुल्हन ओने जानकी जी के पद पर रही देखो दुल्हा सरकार खातिर गीत होके के हां हो जाओ अब तक कुंवर जी गायब खड़ा हो कब तक चेकअप का गाना याद कर ले मैंने दुल्हा पर कुंवर जी खड़ा हो कब तक गायब दुल्हा के गीत कि प्रभु जी अरे खुश राखस कन्या संगे आयो रजी है कुंवर के गीत यहाँ के गायब अपना टर्न में हां ये लेकिन ये गायब अभी अंत भी ओकर जवाब देवे ले गई है उनका से मतलब नहीं गाड़वा 20 साल लेकिन हमरा कहे के बा का रानी है का अरे राम अब हम का कहें वो हर राम भाई लेके होता रहे ओहो अलबिया भोला बस आग्रह करबी तनी आई लगले माला भी हम दे दी रौरा के भोला बा अरे राम भैया ठीक कहल रानी के लेके चलेला संगी हां बहुत दिक्कत होई त राती खान हई बेहा जी कहां बिक देल लोग मंच पर से अरे उठी में लाग गइल अपने से गइल ना ये के बिगल नहीं होई पहले फुटबॉल खेला हो की बोल कुटी काटत रहे
लंगरो सरवा कम बदमाश नानू होले अस्थिर ना कब कहाँ रही सब फिर कहाँ लौके से तू नहीं के जाने गुलटनिया मार मार के भोला बाबा कहाँ गए भोला बा आइए आई है बाप बाप ओहो उफ गरखा से चल के हमारा भोला बाबा बड़ भाई नगर जीवन भी है हमारा आई है आई बाबा देखी लहंगा फंस गई रानी तो लड़की के बहिन आइल बड़ी सिंगार कर लाग जा या गोली तो लाग जा जाई हो तू बैठ तेरा जब मन कही तबे नचे गाड़ी खोदनिया का मलिका यूट्यूब में आइल हो का कहता बैठा हाँ बाबूजी के लगे बैठा अरे के लाइन कट कर बेंजू के अरे जांग पर बैठा बुझाई कि कन्या दान करता रे बैठ वो पियरे पहन ले भी गजब कलाकार मतलब कमल बासे कुंवर भाई तब का हमनी के तरीम झिम नाचे तरी हम के नचनिया के जाने ले जा ए कोनो नचनिया हो खस बेटी अस जाने ले कुंवर जी एकदम एगो चुमा पजिला परसों इतना दुलार प्यार हम दूसरा तक कहे के बाकी रहे चमक थर दम भादामा की रहे चमक थर दम भादामा सेहरा दुल्हा जी रहे चमक थर दम भादामा सेहरा दुल्हा जी तू तीनों में मत नचे तू अपना ब्यास में नचे ना अपना ब्यास में नाचे न क्यों आई तब आवा कुछ दो लो आवा हां तब कुछ दो हाँ रानी ट्रांसपोर्ट के मालिकार हमरा अनिल भाई भी उपस्थित बानी वाह निराला एक्सप्रेस ट्रांसपोर्ट के आई हो दादा दुल्हा जी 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 रहे चमकथर दम भागामा सेहरा दुल्हा जी रहे चमकथर दम भागामा सेहरा दुल्हा जी ब्यास जी बनी रौरा हलवाई भी बनी खाना रौरे बनौले रहनी हां राउ सटा ना रहले जा ओ धन के लाइदार बन दूसरा घरे सटा पाइल बनी पैसा यहां के दे दी बताई तो लौकत अभियंता जी सुप्रसिद्ध नाल वादक हमरा हरे राम यादव जी हां जी जबर भाई बानी हमार पुरस्कार भेजौले अनीश भैया कहते हैं बाबू स्वागत कैनी हां हां और बा कि कोनिया संग लोकनी बाबा और सहाबाला कोनिया संग लोकनी बाबा और सहाबाला कनिया संग लोकनी बरौरी सहबाला धन होला धरती सेहरा गावाला धन होला धरती सेहरा गावाला आ खाली दुल्हे के ना 16 तारीख के जे बारात जाई ओ करो के अरे पर संगे बरतियों के समान
परसंगे बरतियों के समा हर दुल्हा रहे चमकत हरदम भगवान भगवान से कामना करब कि जन 17 तारीख के कन्या घर में आई हैं बहू हो खस बहू रानी मत हो ना सूते वाली नहीं बहू के हो जे 5 बजे सवेरे उठ के नहा धो के पूजा पाठ कर के 2 कप चाय बना के सास ससुर के ले जाके पिया दे वो बहू हो आ बहू रानी के हो अपने 8 बजे ले सुतल बिया सास देखली कि ना जागी उहे चाय बना के ले गली के ले ना जगबे त तेही पी ले आ कम से कम मोर मैदान क ले सूत के पाद जो सूत के पाद के महकाओ दिमाग खराब आ जाएंगे कि हो के सुलभ कन्या के पाव हो के सुलभ कन्या के पाव फिर हमारा अभिषेक भाई बानी हमरा सालू भैया के भाई बानी आ नन्ना भैया के नाम पर पुरस्कार दिले बानी हमरा कुंडल बाबा हरे राम भैया अनीश भैया सबे पुरस्कार दिले बानी नारायण जी बना के रख बहुत सुंदर होके सुलक्षण घर में कन्या के पाँव हो घर भर के